गाइस, गुड मॉर्निंग। मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप सबके स्वागत हे, स्वागत हे। तो गाइस, आज मैं जा रहा हूँ पोटापारा सुंदर दाई मंदिर और औरा चक्का होते हुए उधर जाऊँगा और दो तीन चार ब्लॉग शूट करके आऊँगा आप लोगों के लिए। और अभी फिलहाल घर से निकलूँगा। देखिए, रोशनी यहाँ पर बैठी हुई है। खाना पीना हम लोग का हो गया है और 8 भी बज गया है, मेरा वीडियो भी अपलोड हो चुका है। अभी देखिए, पैंट शर्ट पहन कर रेडी हो चुका हूँ। सुबह सुबह खाना पीना खाकर कंप्लीट हो गया हूँ। तो अभी निकल रहा हूँ उधर ही के लिए। और सिद्धार्थ टूर ब्लॉग आपको पता ही होगा, एक दो ब्लॉग में आप लोग देखे ही होंगे मेरे वीडियो में। तो उधर ही जा रहा हूँ, उनका गांव भी जाऊंगा, लोहरंडीपा और पोटापारा और सुंदर दाई मंदिर का दर्शन कराऊंगा आप लोगों को। तो चलिए हम निकलते हैं दोस्तों, रोशनी को थोड़ा परमिशन ले लेते हैं, जाएं। तो चलिए हम चलते हैं, ये रहा हमारा स्कूटी, निकलते हैं। तो संगवारी हो, अभी मैं घर से निकल गए हूँ जी और अभी रवाना हो गए हूँ पोटापारा, लोहरंडीपा बर। तो लोहरंडीपा जाए के रास्ता है काबूडी औरा चक्का होत बल्ला भी जाथे और लंबर है ना, उस साइड से भी जाते हैं, लंबर से सीधा पोटापारा और लोहरंडी। तो मुझे अभी शॉर्टकट पड़ेगा क्योंकि मैं नूनपानी से निकला हूँ, तो मुझे काबूडी से औरा चक्का होते हुए जाऊँगा तो उधर रास्ता मुझे शॉर्टकट पड़ेगा। तो इधर ही से मैं जाऊँगा। अगर कभी भी लोहरंडी पोटापारा आप आना चाहते हो तो आप लंबर से सीधा सरसीवा रोड लंबर में आकर रुक कर वहाँ पर आप पूछ सकते हो और सीधा जा सकते हो। तो चलिए हम चलते हैं फिलहाल। तो संगवारी हो, अभी काबूडी के रास्ता में आए हूँ, सागरपाली ला कट के काबूडी के रास्ता। ये रास्ता में आए हूँ, ते जगह जगह दुर्गापाली जाथे, एक ठा औरा चक्का जाथे। तभी मैं औरा चक्का के रास्ता में जाहूँ। अब मोला लोहरंडीपा जाना हे, ये दुर्गापाली जाथे। तो कभू भी बनाहूँ इहों के भी ब्लॉग। तो चलथन अभी फिलहाल हम आगे। और आप मन ला डोंगरी दिखत हे ना, उस साइड जाबो जी। और आगे में औरा चक्का हे थोड़ा दूर में जाके, अभी ये फिलहाल दुर्गापाली हे। तो संगवारी हो, अभी औरा चक्का पहुँच गए हूँ। ते जगह पूछबो कौन सा रास्ता जाथे। फिलहाल अभी देखत हा, ये जगह लिखा हे सुंदर दाई भुइयां पोटापारा में आपका स्वागत है। तो संगवारी हो, एक जी भाई ले पूछे हूँ एदी जी, तो का कथे, औरा चक्का और पोटापारा लोहरंडी तीनों गांव साथ में लगे हे। और ये जगह दे बोर्ड में सीधा हम देखो, ये सुंदर दाई के मंदिर के जाए के रास्ता ये जगह हे। ए डोंगरी अंग त जाबो हुआ। तो पहली चलथन सिद्धार्थ टूर ब्लॉग का मोला बताए हे, तो ओकर जगह पहली चलथन, मिल मुली के आबो, कैसे हे का हे, ओकर बाद, हाँ, जानत हाँ। तो ओकर बाद हम वीडियो बनाबो, अंग के सब अंग के बनाहा करके सोचे हूँ आज, तो बनाना हे सब अंग के, बस चलथन वो अंग लाथन, फिर ओकर बाद चलबो मंदिर। तो संगवारी, फिलहाल में लोहरंडीपा आ गए हैं और लोहरंडीपा और पोटापारा औरा चक्का तीनों गांव साथ में लगे हे भाई। बार बार आप मन ला बतात हो कि दार साग का पूरा साना घाटा हो गए हे गांव मन भी, कई ठे बताथन आप मन ला। तो अभी फिलहाल में सिद्धार्थ टूर ब्लॉग हे, जेकर नाम कमल सिदार हे, तो लोहरंडीपा के तो अभी यूट्यूब में वीडियो बनाथे, एक दो वीडियो में तो आप मन देख ही चुके हैं मोर वीडियो में। तो अभी फिलहाल ओकर घर में पहुंच गए हूँ। तो ये देखो ओकर घर, थोड़ा बाहर से थोड़ा नजारा बतात हूँ। ओकर भाई जगह जाबो मिले, घर में कोई नहीं रहे बा, वो बाहर आगे फोन लगाए, फिर ओकर पास जाबो, फिर आप मन ला बताबो। तो थोड़ा बता देथन बेचारा घर ला। ये देखो कमल सिदार के घर, ये देखो आए दे मन, उनके वाइफ आए दे, उनके लड़का, लड़की के लड़का, लड़का हे। लड़का हे, तो आऊ हे अकेला हे? हाँ, दू झी तो हे गाय। हाँ, नोनी। हाँ, तो दो झिन हे। आज गाय बछरू बंधाए जी, बढ़िया हे दे, चारा पानी दे हे। अब मम्मी पापा कोई नहीं, फिलहाल एके झी हे, तो मैं उंग जात हूँ, एमन के घर इसने अच्छे देखा हे, गरीब गुजारा सब। हम मन गरीब हन, अब काय करो, जैसे तैसे चलत हे जिंदगी हे। तो आप मन बस सपोर्ट से आगे बढ़बो कहत हन, तो आप मन सपोर्ट जरूर करहू। तो चलथन भाई जगह, बुलात हे वो बाहर साइड हे। ते दिही अंग तो बुलात हे, अंग तो बुलात रहिस हे। तो ए गांव के भी वीडियो बनाहूँ, आप मन बने रहू ब्लॉग पे। तो संगवारी हो, अब ये दे सिद्धार्थ टूर ब्लॉग ओकर घर अंग गे रहे हूँ, तो वो अंगला भी फिलहाल आगे में भाई ये जगह काम करत हे और काफ़ी समय से बातचीत करत रहे ना, ये जगह बैठे रहे, आधा घंटा हो गए, ओतका टाइम ला बैठे रहे जी, बातचीत करत रहे। तो अभी फिलहाल बातचीत पूरा हो गई, अब भाई काम भी करत हे, ये दे देखो बढ़िया से, है ना। तो चलथन ना भाई, ब्लॉग तो स्टार्ट करे नहीं, सुंदर दाई मंदिर चलथन ओ जगह, पोटापारा के आगे में हे, औरा चक्का के बीच में हे रास्ता, ओतका टाइम आप मन ला बताए भी हूँ। तो वो वीडियो बनात बनात आथन, तने भाई जगह लास्ट आबो, ओकर बाद घर जाबो। तो चलथन वो, आप मन बने रहू मोर ब्लॉग पे। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ एदे सुंदर दाई के मंदिर हे जी जगह, ये जो रास्ता हे जगह, ओतका टाइम आ रहे भी बता रहे हो आप मन ला। तो ये जगह भी पहुँच गए हो और ये जगह औरा चक्का भी हे साइड में ये दे। तो ये जगह भी फिलहाल ये जगह ठाड़े होए हो और ये जगह भी रुके हो। त तो भाई जगह मिल के तो आए छन सिद्धार्थ टुरा ब्लॉग जगह ला, तो चलथन अंदर चलथन। तो भाई लोग, ये ब्लॉग में तो ब्लॉग ला नहीं बताओं मैं, वो अलग से ब्लॉग बनाहूँ सुंदर दाई मंदिर बा। तो आप मन वो चैनल ला सब्सक्राइब करके रखू, तबे देखे पाहू वो ब्लॉग ला। तो चलो हम चलथन अंदर, अउ आप मन ला बताबो का है, कैसे है सुंदर दाई, माँ सुंदरा दाई के पावन भुइयां पोटापारा में आप सभी का हार्दिक अभिनंदन है। तो चलिए हम अंदर घुसते हैं। बस आप इस ब्लॉग को चैनल में सब्सक्राइब करके रखना, फिर आते हैं वीडियो बनाकर। तो संगवारी हो, फिर से ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो अभी फिलहाल मैं आए रहे हूँ सुंदरा दाई मंदिर, आए दे ऊपर में चढ़े हूँ जी, ये डोंगरी ऊपर ते जगह माता के मंदिर है, देखो अंदर में। तो ये वीडियो में थोड़ा बहुत झलक देख ले रहो, का वो वीडियो अलग से बनाए हूँ मैं, बहुत सारा जानकारी दे हूँ आप मन ला, तो वीडियो जरूर देख लूहू। तो अभी फिलहाल मैं जगह ला बता के सीधा नीचे जात हूँ और नीचे में भी थोकन अउ झलक बता दूँ एक दाना, फिर ओकर बाद ना अगले वीडियो में पूरा वीडियो आप मन ला बताहूँ। और ये दे अभी 500 सीढ़ी चढ़ के आए रहे हूँ, अभी वो ब्लॉग में बता रहे हूँ आप मन ला। बाकी अब ये ब्लॉग ले स्टार्ट करें तो आप मन ला थोड़ा बतात बतात आऊ जाहूँ। आए कुछ बहुत अच्छा से नज़ारा दिखाथे, देखो ये दे अच्छा से। आए बरसात में मस्त दिखथे जी नज़ारा, और रात में तो लाइट साइट के डेकोरेशन होहे कहत रहिसे, बढ़िया दिखही कहत रहिसे। तो रथिया आबो कभू ला तो देखबो। अब पासेच में है, ज़्यादा दिन नहीं होथे, 1-1.5 साल होथे ये जगह चालू होए, ये जगह ले स्टार्ट होए। दाई बहिनी मन बतात रहिसे, है ना। तो हम चलथन नीचे, अब आप मन ला बतात चलबो। आ देखत हा संगवारी हो, वो वीडियो में बता रहे हैं लइका ला, ये दे वीडियो में फिर देख ला। वो चघे के जहान मस्त चघ गिस, उतरे के जहान भी चघत हे भाई। एकर गोड़ ह नहीं पिरात हे जी, हमी मन के पिरात हे। देखत खुड़ुक खुड़ुक उतर जात हे, बढ़िया मस्त। आ हमी मन अब का करबे, सियनहा मन गोड़ हाथ ह गरू हो जात हे। तो संगवारी फिलहाल अभी नीचे उतरने वाला हूँ जी, अउ 50-60 सीढ़ी बचे हे। आए जगह दे जस्ट चढ़हा ना, ते जगह बजरंग बली के मूर्ति भी है, और आप मन ला दिखत हे सुंदरा दाई मंदिर के, सुंदरा दाई मंदिर मस्त खूबसूरत सा। तो ओकर तो पूरा वीडियो बना ले हूँ, आप मन देख लूहू, और ज़्यादा कुछ अभी नहीं बताऊँ मैं, सीधा उतरथों और सीधा चलबो। अभी से बता दूँ, मज़ा नहीं आए ना, वो वीडियो में देखे में मज़ा नहीं आए आप मन ला, तो नहीं बताऊँ ओतका ज़्यादा। धुरिया ल देख ला ये जगह लोकेशन। आप मन ला आना चाहत हो ना, तो पोटापारा औरा चक के होत आ जाए, एक रास्ता है पोटापारा अउ औरा चक के बीच में। दुर्गापाल लिंग लाबे सीधा पड़थे, दिखथे आप मन ला, गेट दिख जाही। तो संगवारी हो, चलथन भाई, ये दे स्कूटी ले ले हो, मैं ये जगह छाए में बढ़िया ठाड़े हो, तो कन हाथ गोड़ एकदम कांपत हे जी, गोड़ हाथ ह। तो भाई बला रही सिद्धार्थ टुरा ब्लॉग, तो लोरी डिपा तो जाना पड़ही भाई, बला रही तो जात हूँ ओकर जगह। देखथन ना, का घंटा रुकबो तहन घर भागबो। अउ नहीं सकूँ जी, मैं बनेच वीडियो बना के आए रहे हूँ पोटापारा, लोरी डिपा, बाकी बाद में बनाबो। माता के मस्त मस्त वीडियो बना दे हूँ, अच्छा से आप मन देख लूहू, अच्छा से बनाए हो जी, सपोर्ट करहू ज़्यादा से ज़्यादा। तो अभी चलथों, गोठिया के भी बतर में नहीं हो, हालत बेंड है मोर अभी। तो संगवारी हो, अभी 1:45 बज गए जी, काफ़ी समय हो गए है, 1-2 घंटा आके यहाँ सिद्धार्थ टुरा ब्लॉग है जो कमल सिदार, वहाँ रुके रहे हूँ। और खाना पीना भाई खवाइस बढ़िया मस्त। तो अभी जात हूँ मैं फिलहाल घर, त बस आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी के अराउंड 2 बज के 25 मिनट होत हे जी, और मैं घर पहुँच गया हूँ। और पैंट शर्ट पूरा निकाल ले हूँ जी, गर्मी ज़्यादा है अभी। तो देखा तो बनियान ला ही पहने हो, और इधर रोशनी है जगह सूख गई है देखा। तो संगवारी हो, तो ठीक है, यहाँ तक अगर वीडियो को वॉच करके आए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लेना, लाइक कर देना, शेयर कर देना, सारा कुछ कर देना। तो भाई को इजाज़त दीजिए, मिलते हैं कल नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय।